स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। तो चलिए शुरू कर जाओ भोजपुरी के ताज़ा खबर बिल्कुल फटाफट अंदाज में। वीडियो शुरू करे से पहले आप सभी के बता दी कि अगर वीडियो अच्छा लगी तो लाइक करें, शेयर करें और रोज ऐसा खबर देखे खातिर हमनी के चैनल के भी सब्सक्राइब कर लें। पहल का खबर निकल के आ रहा बा भोजपुरी अभिनेत्री अक्षरा सिंह के ओर से, जिनकर गाना मेरा बाबू क्यों मुझसे नाराज है फुल वीडियो सॉन्ग अक्षरा सिंह ऑफिशियल के यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना कि आप सभी चाहें तो जाके देख सकतानी। दूसरा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के चॉकलेटी स्टार अभिनेता अरविंद अकेला, कल्लू और अंतरा सिंह प्रियंका के ओर से, जिनकर गाना शादी सेट हुआ क्या फुल वीडियो सॉन्ग किरण म्यूजिक वर्ल्ड के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कल गई रहे, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहा बड़े और ये गाना के 20 मिलियन यानी 2 करोड़ से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाहें तो जाके देख सकतानी। तीसरा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के ओर से, जिनकर गाना 200 के ककई फुल वीडियो सॉन्ग यासी फिल्म्स के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कल गई रहा, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहा बने और ये गाना के 5 मिलियन यानी 50 लाख से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाहें तो जाके देख सकतानी। चौथा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के ओर से, जिनकर गाना मौगी खेले पबजी फुल वीडियो सॉन्ग खेसारी म्यूजिक वर्ल्ड के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कल गई रहे, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहा बड़े और ये गाना के मात्र 10 घंटा में 2 मिलियन यानी 20 लाख से ज़्यादा बार देखल जा चुकल बा और ये गाना पर बहुत ही तेजी से लाइक भी हो रहा बा और ये अब तक के भोजपुरी के सबसे तेज लाइक वाला गाना बन गई बा, जौना के 1 लाख से ज़्यादा लाइक 10 घंटा में ही हो गई बा, जौना के आप सभी चाहें तो जाके देख सकतानी। पांचवा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के जुबली स्टार दिनेश लाल यादव निरहुआ और आम्रपाली दुबे के ओर से, जिनकर फिल्म राजा बाबू के फुल मूवी वे म्यूजिक के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कल गई रहा, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहा बड़े और ये फिल्म के अब तक 50 मिलियन यानी 5 करोड़ से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाहें तो जाके देख सकतानी। छठा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी अभिनेता राकेश मिश्रा के ओर से, जिनकर गाना रोएलो रोआवेलो फुल ऑडियो सॉन्ग बिहारी वुड के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप सभी चाहें तो जाके देख सकतानी। सातवां और आज की आखिरी खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के ओर से, जिनकर की आज शादी के सालगिरह बा। आप सभी चाहें तो कमेंट में जाके शादी के सालगिरह के बधाई भी दे सकतनी। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप सभी के पसंद आयल हुई। वीडियो के देखे खातिर आप सभी के बहुत बहुत धन्यवाद। अगर वीडियो अच्छा लगल तो लाइक करी, शेयर करी, कमेंट करी और हमनी के चैनल के सब्सक्राइब कर ली। हम आप सभी खातिर रोज ऐसा खबर लेके आवत रहे।